महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन हाक मारू सगुणा। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, वा, पारब्रह्म जगद्गुरु, हा, श्री संत सेवा भाया, वा, वा। योगानंद बापू, रामराव बापू, शाहूदेव बापू, हा, नानक्या मोठे डाये साळे सरपंच पटले, हसावी नसावी याडी भेने, महाराज लोक शेर चरणी नतमस्तक वेताणी, हा, छोटेसे कार्यान सुरुवात करा। वा। काम काही चुकाळो छे जा। हा म्हणे। पण वेळ चलेगी तो दुबार मळच काही। ते बी बार बार ये काम दुबार वे नी। वे नी। हा। ओरे करता। काय? हा, साधू संत जन कच, संतांच्या संगती मनोमार्ग गती। वा। आकळावे श्रीपती येणे पंथे। शाबास। ओरे करता कच। काय? कबीरा हो कबीरा, कबीरा, कबीरा। वाह, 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 वाह। जब हम पैदा हुए, जग हँसे हमरो, ऐसी करनी कर चलो, हम हँसे जग रोय। वाह, वाह, वाह। आज करणी करन चल जाणो मनख्या, हा, की आपणे सारू कोईतरी रोयन चावच। हाव। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। उरावे, उरावे। परी काय? हा। एक दन जीवडा जायवाळो छ, हा, दुबार कोनी आयवाळो। हा। करताणी साधू संत जन कच भिया, काय? एरवी जीव पामर किती। किती? कोनी काय? अंजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला रे। देखत देखत नातू म्हणतो तोही तैसा झाला रे। एक दन से जायवाळो छ, हा। मनख्या दुबार आयवाळो कोनी, आयवाळो बी। कोनी। ओरे करता जीवनेर माई हित ते करावे देवाचे चिंतन, तेने विना जीव सुख नव्हे। वाह। भाया रे भाया, सेवा रे भाया, नामेती नंगारा वाजो, भजने मारुरिया दो रे भाया, हे भजने मारुरिया दो। ए सेवा रे भाया नमे तीन घरवाळो। ए हे जगतारू, हे सेवा भाया। तारे नामेती हरी नंगारा घोराया हो। तारे नामेती हरी नंगारा घोराया हो। तारे नामेती हरी नंगारा घोराया। हे जगतारू, हे सेवा भाया। तारे नामेती नंगारा घोराया। नंगारा घोराया। ए आजो सेवा भाया रे, आजो राम राया रे, नामेती नंगारा वालो। वा भाई। भाया रे भाया, सेवा रे भाया, नामेती नंगारा। वा, वा, वा। ए पुराण पोथी गावन मन, ए हम गावाचा तारे नारे नामेन, ए हम गावाचा हरी तारे नामेन। ए सतबुद्धि सतविचार इलेन, आजो सेवा भाया आजेर कार्यान। वा वा। तारे नामेती नंगारा वालो। वा भाई वा। भाया रे भाया, सेवा रे भाया, नामेती। नामेती नंगारा वाजो। वाजो, ए वाजो। भजनेर माई रूढी आजो। आवच, आवच। आवच काई? हा। हाक मारणू लागच। तू तन मन समजे का आवच? हा? आवच परे। कोनी काई? हा। अरे करता कच? काई? तन मन धन करू अर्पण। वा। भीमा नायकेरे बाळेन राम। कोनी काई? तन मन धनेती ओ भायान जर बलाय तो जरूर काम करच। करच, करच। पछ आज याडीर आपणे मूर्ती दिसच काई। हा। मारे याडीरी मूर्ती आज दिसेनी रकती। वा, वा। कुणसो काळ घेर लेगो, मारे याडीरो दिवो वलागो रे। मारे याडीर आज दिवो वलागो। हा। कोनी काई? कुणसो काळ कनाशी घेर ले जाय। शाबास। ये मनख्यारो भरोसो छेई भिया। हा। जीवडा अवचित छेई, पुन्हा मळेनी, पुन्हा बी मळेनी। कुणसो धन भिया कजो, ये जीवडारो छेनी भरोसो रे। कुणसो धन भिया कजो। ये विषय पर प्रल्हाद हरसिंग राठोड, हा, येंदूर सामुती आपणे मंडळीन 51 रुपया, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। नामदेव, हा, नामदेव प्रल्हाद राठोड, ये भिया सामुती सुद्धा आपणे मंडळीन 21 रुपया, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। हा। करतानी कोण दिवस येईल कैसा? नाही देहाचा भरोसा। बस भरोसोच काई? कुणसो धन भिया कसो, छेई ये जीवडारो भरोसो। वा। कुणसो धन आय ज्ञानी कसो रे, ये जीवडारो छेनी भरोसो। ये जीवडार भरोसो छ काई? वा। छेई चा। छेनी। नाम पूरो कहते जान, मन मालूम छे। अंसाबाई सीताराम राठोड, रेवा धायपळ तांडा, ये बाई सामुती सुद्धा मंडळीन 51 रुपया, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। हा, हमार याडीर मोटो बेटा श्रीराम चव्हाण ई मामा समुती आपणे मंडळीन 51 रुपया आवच। धन्यवाद। जगद्गुरु सेवाभाया आशीर्वाद। चालू कार्य सुरुवात करतानी केमेल जसं की कोण दिवस येईल कैसा? हा। कुणसो धन भिया करतो। पछे जीवडार भरोसो छेई। हा। ओन कच मार्ग धरा पंढरीचा। वा। फेरा चुकवी 84चा। हा बने। कोनी काय? साधू संतेरो जर मार्ग रिदो, तो मार्ग दावून गेले आधी दयानिधी। हा, संत ते। पछ वो संत जन मार्ग वताळन चले गे। हा। पछ ओन काई कच? काई? पीछे से आई के लागो आगे दटाई। हा बने। लाठी चली आवच, जनी भजन कळच। हा। कोनी काय? हा। काई एक साधू संत जन जुने भजन बोलन चलगे। चलगे, चलगे। करतानी तमेन हमेन भजन कळच। हा बने। नाही तमेन हमेन भजन कळावं तो काय? हा, हा। कोनी कळावं तो? हा। ज्ञानेश्वर महाराज वयर 11 वर्षेर माई ज्ञानेश्वरी लखन चलेगो। हा। तमार हमार सारू ज्ञानेर एक रेलचेल किदो। वा। जनई भजन पूजन आपणेन कळच। हा। सेवा भाया, असो कोई कार्यक्रम चलेगो और माया कळेनी। शाबास। करन केमेलेच। हा। कुणसा धन ज्ञानी। मार टाइम वेगो। और एक करता साधू संत जन केमेलेच, होती तुमची कृपा पशु बोले वेद। वा, वा। निर्जीव चाले भिंत महिमा अगाध। अगाध। भजनेती नामेरो एक उद्धार वेजावच। हा। करतानी साधू संत जन कच। हा। जीवडा एक बार मळच। काय? दुबार मळेनी। मळेनी, मळेनी। कोनी काय? असो एक संतेरो उपकार छ, मात्रा बोलतानी मार कार्य नागपूर। हा। बोले वाला सगळं महाराज। हा। और एक करता आणू आला गोरे हरी दोन। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सेवालाल। गीत बोले। गीत बोले।